जय जोहार संगवारी हो, छेरछेरा तिहार के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। आज छेरछेरा मांगे बर आए रहिस हमर घर में, देखो आप मन ह। ऐसे कर, ऐसे बेटा, ऐसे। नहा रहिस? ए, डुग्गा। अउ पोज दे बेटा। ई। बा। अउ जोर से की। बुआ। हस काकी। आगी बारे हन दाई। त ते का गोबर ला धर के आगी बारे हस या? अभी गोबर के का करत हस ते हा? अई लीपत हंव। त साग भात अभी चुरे धन नहीं? आए दे, अन्ना दे हे। अई, कोन दे हे दे अन्ना? मोर सहेली सोनिया। का सब्जी बनावे या? चना भाजी। महू ल दे देबे या थोकिन। हाँ, चोराए वाला हरे। हाँ रे, कुछ नहीं हो, तोर चोरी में महू शामिल हो जाहूँ। थस काकी? हाँ, तो लागबो नहीं, मस्त। Hot, hot. घोलन, घोलन के। थोकिन ओ घोलन जाओ, एकदम हॉट लगत हस। हाँ। छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा पुन्नी के आज हमर गांव में मेला होवत हेवे। भीड़ हे कचाकच। हाँ बेटा, ए दे, एकदम भीड़ हे ना बेटा, मस्त। चला आ जाबो आडू गा। अभी मेला घूमे बर आहन, है ना मानसी? ए दे खुशी कुमारी गुप्ता, मोर डुग्गा बेटा यो। हेलो बोल दे बेटा, हाय। हाय। हाथ, चेहरा ल घलोक दिखा, हाथ बस ल मत दिखा। आज तोर अगर सहेली मन मिल जाही त कइसे करबे खुशी? खुशी के ठिकाना नहीं है मानसी के। मोरो एक आध झन दोस्त मिल जतिस त महू ह थोकिन गप सप ना, अइसने टाइम पास मस्त बात करो, खुशी खुश रहो। एको झन दिखत नहीं है, लेकिन कहाँ हे ते? से मेला माने बर आहन त। है? नहीं भराए गा? भराए थे वे, इतना भीड़ है। मैं तब, ये, hello baby, looking so hot। महाराज। देखे में बढ़िया लागत हे वे। वहाँ दे रचोली झूला, कोन झूलही? कोई झूलत हव? नो। हमको ऐसे ही देख कर ही चक्कर आता है। है, चक्कर आथे? सपना। ए, मोला ले एक पल के लिए सोनिया हरे अइसे लगिस हे वे। ये हा। ए, उदला का कथे खुशी? उदला का कथे? Jumping jack. Jumping bag? नहीं जान दादा का कथे ते। ये पुतरी, हमर बचपन के पुतरी। हमारे कमेंट में भेजी। चप्पल। ये जो सब कपड़ा बड़ा कन दिखत तोला ना, सब मीशो के कमाल। ये वैसने थोथे। ए सहेली, मानसी के सहेली। हैं? ते ना दोस्त के नाम में ना खुशी हे हवस, पता है थोड़ा, है ना? मतलब कि तोला दोस्त नहीं मिले ल धरे। अउ अगर दोस्त मिल भी जाथे, त जो हमन ला जो रिस्पेक्ट मिलथे है ना मानसी, वो रिस्पेक्ट नहीं मिले खुशी ला ओकर दोस्त मन से। एक झन नहीं है तो हर कोई तो समझ नहीं पापा बेचारी। एको झन नहीं मिलिस तोर दोस्त। ए दे हे, का कथे? का कथे ला? ए का हरे? आए हे हरे? गुल्लक, गुल्लक। कोन आहे वे? क्लास के लड़का। ए, तब मिलबे वो? बात करथस? नहीं। काबर दी? छोटे लड़का से। शुभम। शुभम से? ए, कहाँ हे दी? देख, वो अपन गोठियाथे। ए, हमर गाँव के मेला मस्त भराय हे, हाँ। एला मड़ई नहीं कहाय, पता हे तोला? मड़ई जी हे ना, वो जो एहे असन नहीं निकलथे बड़े जन, तेला किथे मड़ई। ए मेला हरय, मेला। बढ़िया भीड़ हे ना, मस्त। सब्जी घलो खा के चल जाऊँ। वाह, गुल्लक ला देख ना, कतना अच्छा लगत हे। आज हमर मेला मड़ई के ये लास्ट छोर गुपचुप में खतम होवत, भेलपुरी मा। ये सब्जी, या बाबा रे, मस्त भीड़ भड़ाका। वहाँ तिहा तक लगे हे चकाचक मेला मड़ई। चल बेटा, अब हमन कहाँ जाबो? अब चल जाबो। कहाँ भोंदू के चप्पल काती भर हे? चल दिसे। आई अच्छा, हाँ ले वीडियो में देखूँ। रह वीडियो में ऐसे ही। वहाँ दिए ओदे मन का करे जात दी? आतेच हे अभी अउ मेला देखे बर सब झन। तबाही भीड़ हेवे। रोहित ला नाचल के बे। कहाँ रोहित हा? सामने मामा। कहाँ दिखत हे माँ कसम। मस्त लगत हे, ले नाच ना बेटा, नाच ना। नाच दे रे। वहाँ ला देख ना, ओकर चुंदी तो देख, कोसे कट करा हे। हाँ दादा, एक नंबर दिखत झब्बू। ये रखे वाला। ए बाबा रे, तबाही भीड़ हेवे, यहाँ से लेकर उहाँ तक। होगा के मत रेंगा, मत पा ले बेटा, पा ले। मैं पा लेथों तो। दे, मैं पावत हूँ नहीं तो दादा। बेटा। काही बेचो की ते। ए, एती ल देख ना जी। वो नींद में तैसे लगत हे वे। नींद में, पूरा नींद में, हाँ। कौन कूदिस हे वे? एला का किथे रे? एला का किथे? का किथे ला? का किथे? उतर आइस री सीधा भाई के भैया ते उतर होइस की के। कोन ला? बोला। 5 में मांगे था ना वो। ए दादा। डुग्गा। डुग्गा। चादर में ए। बैग का संग। जाना, जाना, ए वाला। कतना रुपया हे वे? पिंटू। कहाँ छुपा था? लड़की के पीछू में, सॉरी, महिला के पीछे में। पैर छू, पैर छू, पैर छू, कुत्ता। चाउमीन खाओ, 10 रुपए के एक प्लेट। अइसने चाउमीन कोनो जगह नहीं मिले, सस्ता अउ मुंह में स्वाद घलो। हे ना खुशी? हो गे आज के मेला मड़ई। घूम डरेन, है ना मानसी? ए डुग्गा, डुग्गा, खुशी।